नाम हमार ढेला करिले बड़ा बड़ा हम खेला गोरियई बुकिना अब घुमा दी तू के मेला गोरियई बुकिना। ढेला काहो ऐसे फेंकू? काहे बैठल बड़ा? हमरा तो शंका हो गइल है कि कहीं दूसरे काम में बैठल बड़ा का। ना है मत भैया गोरते रहली। हैं? सुना बड़ा सुंदर गाना गावत रहली सा। अरे बहुत खुश बानी का है? रउआ के आशीर्वाद मिलल बा। हाँ हाँ। रउआ के चैनल तो इतना बड़ा हिट हो गईल। अच्छा अच्छा। रउआ हमरो चैनल बनवा दहनी। अरे ये बतिया तो लोग से हम बता देते अरे हैं। हाँ तो बताई दो जा। देखी हम फेंकू प्रणाम फेंकू बाबा आई ढेला बाबा ढेला बाबा आ देखी मनोरंजन के खजाना कहाँ बा? ढेला बाबा कॉमेडी शो पर यूट्यूब पर जाए आ सब्सक्राइब करब। ढेला बाबा तो हमार नाम रहे। हाँ चैनलवा के नाम रही सीपी भट्ट कॉमेडी शो। तो भैया हाँ जोन वीडियो आप देखल जाला हाँ तो ढेला बाबा और फेकू बाबा की जोड़ी फिर आपके एक हाँ। नया चैनल पे एकदम। सीपी भट्ट कॉमेडी शो पे दिखाई दी। हाँ। आनंद मोहन हाँ। और सीपी भट्ट की जोड़ी। हाँ। तो आप सभी लोगों से हाथ जोड़ के प्रार्थना बा निवेदन बा हाँ। विनम्र अनुरोध बा। हाँ। हे भैया गोर छुकनी हो रहा बा। हाँ, हाँ। कब जल्दी आई नहीं आई कि आ गइल रुआ देखते बानी और देखी ना। ई वीडियो पहले देखा सब्सक्राइब करा खूब शेयर करा कि आवता सीपी भट्ट कॉमेडी शो। टेंटना अरे सुन ना हाँ। आ ओमे जौन बा हाँ। हऊ फूल झड़िया के लेबे कि ना? कुलहिन के लाई हैं? एक से बढ़कर एक टॉप क्लास टॉप क्लास के बूढ़ियो एकदम टॉप फूल क्लास के रही बूढ़ो टॉप क्लास के रही। हाँ, बुढ़वा तो बढ़ले बा। हाँ? वही में रही। सब्सक्राइब कर देहनी। हनु हाँ टनाटन करा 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 हमारा बुआल मचा दा सीपी भट्ट कॉमेडी शो के। सीपी भट्ट कॉमेडी शो हाँ। सब्सक्राइब करी आशीर्वाद दी महाराजा खूब ई हंस पेज पे भी चली हमारे यूट्यूब चैनल पे भी चली। हाँ। हमारा बुआल मचा दा। मचा दो। हर हर महादेव।